एह् आकाशवाणी जम्मू ऐ। इसलै दी खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में सोनाली दत्ता। मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला होरें बक्ख-बक्ख मैह्कमें दियें विकास गतिविधियें दा जायजा लैता ते मंत्रिमंडल दे अपने साथियें गी आखेआ जे ओह् अपने मैह्कमें दे कम्में दा सक्रियता कन्नै निगरानी ते समीक्षा करन। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ ऐ जे मनुक्खी अधिकार म्हेशां थमां भारत दे नैतिक ताने-बाने च शामल रेहा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल नमीं दिल्ली च कर्मयोगी सप्ताह गी शुरू करोआङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर औंदी 22 तरीक गी कजान च ब्रिक्स सम्मेलन च हिस्सा लैने लेई रूस दे द'ऊं दिनें दे दौरे पर जाङन। ते हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें अज्ज श्रीनगर आह्ले सिविल सैक्रेटेरिएट च केईं सारे मैह्कमें दी जायजा बैठक दी प्रधानता कीती। इस दौरान उ'नें जम्मू कश्मीर दी विकास स्थिति दी समीक्षा कीती ते सरकारी कम्मै काजै च पारदर्शिता ते जवाबदेही दी अपनी वचनबद्धता गी फ्ही पक्का कीता। बैठकै च उपमुक्खमंत्री सुरिंदर चौधरी, कैबिनेट मंत्री सकीना इत्तू, जावेद अहमद राणा, जावेद अहमद डार ते सतीश शर्मा हुंदे सनै मुक्खमंत्री हुंदे सलाहकार नासिर असलम वानी, मुक्ख सचिव अटल डुल्लू ते प्रशासनिक सचिवें बी हिस्सा लैता। मुक्ख सचिव होरें इस मौके पर इक ब्यौरेवार पेशकारी कीती। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें कम्में गी तैय समें सीमा दे अंदर-अंदर तोड़ चाढ़ने दी जरूरतै पर जोर पाया ते मंत्रिमंडल दे अपने साथियें गी गुजारिश कीती जे ओह् अपने मतैह्त मैह्कमें दे कम्में दी सक्रियता कन्नै निगरानी करन। उमर होरें आखेआ जे उंदा दफ्तर होरनें मैह्कमें दे कम्में कारवाइयें दा बी सिद्दे तौरै पर जायजा लै करोग। उ'नें इब्बी आखेआ जे सरकार पारदर्शी ते जवाबदेह प्रशासन उपलब्ध करोआने आस्तै वचनें बज्झी दी ऐ ते एह् लाजमी ऐ जे हर मैह्कमा आपूं चै तालमेल बनाइयै कम्म करै तां जे विकास दे लाह् भलेआं हेठली सतह पर रवा'रदे लोकें तोड़ी बी पुज्जी सकन। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ ऐ जे मनुक्खी अधिकार म्हेशां थमां गै भारत दे नैतिक ताने-बाने च शामल रेह् न। नमीं दिल्ली च मनुक्खी अधिकारें सरबंधी राश्ट्री आयोग दे स्थापना दिवस आह्ले कार्यक्रमै गी संबोधित करदे होई श्री धनखड़ होरें आखेआ जे भारती संविधान मनुक्खी अधिकारें लेई मार्गदर्शक ऐ। उ'नें आखेआ जे संविधान दी प्रस्तावना सभनें लेई न्यांऽ, अजादी ते बरोबरी दा हक्क उपलब्ध करोआंदी ऐ, जेह्ड़े मनुक्खी अधिकारें दा सार न। उपराष्ट्रपति होरें आखेआ जे कुसै बी किस्मै दी फर्कोफर्की मनुक्खी अधिकारें दे बुनियादी पैह्लुएं लेई चुनौती ऐ। धनखड़ होरें आखेआ जे लोकें गी मनुक्खी अधिकारें दी उल्लंघना दा बरोध करना लोड़चदा ऐ। उ'नें आखेआ जे दूएं दे मनुक्खी अधिकारें दा सम्मान करना अपने मनुक्खी अधिकारें दा सम्मान करने आह्ला लेखा ऐ। आयोग दिएं कार्यवाहक अध्यक्ष विजया भारती सयानी ते प्रधान सचिव भरत लाल होरें बी कार्यक्रम गी संबोधित कीता। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज मलावी दे राष्ट्रपति लजारस चाकवेरा हुंदे नै दपक्खी बैठक लाई। एह्दे अलावा उ'नें डेलीगेशन स्तरै दी गल्लबात बी कीती ऐ। इस मौके पर कला ते संस्कृति, खेड्डें, युवा मामलें ते फार्मा दे खेतरें च चार समझौता ज्ञापनें पर दस्तखत बी कीते गे। भारत नै मलावी गी 1000 टन चौलें दी आपूर्ति करने दा ऐलान कीता ऐ। राष्ट्रपति मुर्मू होर मलावी दे राश्ट्री युद्ध स्मारक पर बी गेइयां न। फौज दी व्हाइट नाइट कोर दे जनरल आफिसर कमांडिंग, जीओसी, होरें अज्ज राजौरी जिले दे अपने दौरे दरान उत्थै सुरक्षा हालात दा जायजा लैता। व्हाइट नाइट कोर दे जीओसी होरें जीओसी सीआईएफ रोमियो हुंदे कन्नै राजौरी खेतर दे कालाकोट इलाके दा दौरा लाया ते उत्थै सुरक्षा हालात दी समीक्षा कीती। एह् जानकारी उंदे सोशल मीडिया हैंडल दे राहें सांझी कीती गेई ऐ। जीओसी होरें खेतरै च सुरक्षा ते रमानदारी लेई कीते गेदे जतनें ताईं फौज दे सब्भनें अधिकारिएं ते जवानें दी सराहना कीती। भारती फौज दे आतंकवाद रोधी बल रोमियो फोर्स ते पुंछ पुलस दे विशेष कारवाइयें आह्ले समूह, एसओजी, नै अज्ज सुरनकोट सैक्टर दे दुंदक इलाके च आतंकवाद कन्नै जुड़े दे इक माह्नुऐ गी फगड़ेआ ऐ। अधिकारिएं मुजब, इस माह्नुऐ थमां चार हत्थ गोले बी जब्त कीते गे न ते उसी हिरासतै च लैने कन्नै जिले च हाल च गै होए दे आतंकवादी मामलें गी नबेड़ने च बी बड़ी मती मदाद मिलोग। पुंछ पुलसै मताबक, इस माह्नुऐ दी पुंछ शैह्रा च ते सुरनकोट च होई दिएं द'ऊं-त्र'ऊं वारदातें च हत्थ होने दी शैंका बी दस्सी जा करदी ऐ। नशा मुक्ति दे बारै जागरूकता फैलाने बक्खी इक गैं पुट्टदे होई जिला प्रशासन पुंछ नै समाज कल्याण विभाग कन्नै रलियै नशा मुक्त भारत अभियान दे तैह्त इक दिनै दे सैमिनार दा आयोजन कीता। इस समारोह च 300 थमां बी मते ट्यूशनां पढ़ाने आह्ले शिक्षक ते विद्यार्थी शामल होए। इस समारोह दा मकसद नशा मुक्त समाज दा सनेहा देना हा। साढ़े पुंछ दे जिला संवाददाता अनुभव मिसरी मताबक पुंछ दे डिप्टी कमिशनर विकास कुंडल होर कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने दे रूपै च उत्थें मौजूद हे ते उनें समाज कल्याण मैह्कमे दी इस सेमिनार दा आयोजन करने लेई बड़ी मती सराहना कीती। उनें जोर पाया जे नशे दी कबैतू गी दूर करने आस्तै शिक्षकें, विद्यार्थियें ते आम लोकें गी जागरूकता फैलाने आस्तै अग्गें औना लोड़चदा ऐ। इस समारोह दे समापन च सभनें पुंछ गी नशा मुक्त बनाने दा प्रण बी पाया। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै सोनाली दत्ता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल नमीं दिल्ली च कर्मयोगी सप्ताह एनएलडब्ल्यू गी लांच करङन। इस पूरे हफ्ते दरान हर कर्मयोगी अपनी योग्यता सरबंधी जुड़े दी सिखलाई च घट्टोघट्ट 4 घैंटें दा लक्ष्य प्राप्त करने लेई वचनबद्ध होङन। एनएलडब्ल्यू जां कर्मयोगी सप्ताह बक्ख-बक्ख मंत्रालयें, व्यक्तिगत भागीदारियें, विभागें ते संगठनें राहें सिखलाई गी समर्पित कीता जाग। सभनें कर्मयोगियें अपने लक्ष्य, वेबिनार्स, लैक्चर, मन्ने-परमन्ने दे व्यक्तियें राहें दित्ते गेदियें मास्टर क्लासें ते आईजीओटी उप्पर व्यक्तिगत भूमिका उप्पर आधारित माड्यूल दी मदाद कन्नै पूरा करङन। इस हफ्ते दरान मन्ने-परमन्ने दे व्यक्तियें गी लैक्चर देने आस्तै बलाया गेदा ऐ, जेह्ड़े नागरिक केंद्रित कम्मकाजें च कर्मयोगियें दे प्रभावी ढंगै कन्नै मदाद बी करङन ते बक्ख-बक्ख मंत्रालय, विभाग ते संगठन बी इस मौके पर सेमिनार्स ते वर्कशाप दा आयोजन करङन। कर्मयोगी सप्ताह एनएलडब्ल्यू अपने आपै च गै सभनें शा बड्डा समारोह होग, जेह्दे च सिविल सेवकें दी संगठनात्मक क्षमता बधोग ते उ'नेंगी नमीं प्रेरणा मिलोग। प्रधानमंत्री होर इस म्हीने दी 22 तरीक गी 16वें ब्रिक्स सम्मेलन आस्तै द'ऊं दिनें दे दौरे उप्पर रूस जाङन। एह् सम्मेलन कजान च होआ'रदा ऐ, जेह्दा विशे सार वैश्विक विकास ते सुरक्षा लेई बहुपक्षवाद गी मजबूत करना होग ते एह् सम्मेलन किश महत्वपूर्ण वैश्विक मसलें पर गल्लबात करने लेई मंच प्रदान बी करोग। एह् सम्मेलन ब्रिक्स राहें शुरू कीती गेदियें पैह्लकदमियें दा निरीक्षण करने लेई बी मौका प्रदान करोग ते भविक्ख च सैह्योग करने आस्तै बी प्रमुख खेतरें दी ताल करोग। विदेश मंत्रालय दे इक कथन दे राहें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कोला बी ब्रिक्स दे सदस्य मुल्खें दे प्रधानमंत्रियें कन्नै बी दपक्खी गल्लबात करने दी मेद कीती जा'रदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे बेहतर शासन ते सरकार दे तेजिया कन्नै फैसले लैने करी एनडीए शासत राज्यें च निवेशकें गी ते निवेश गी आकर्शित करने दा मौका मिलेआ ऐ। कल चंडीगढ़ च एनडीए दी लीडरें दे बैठक दा संबोधन करदे होई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गलाया जे एनडीए सरकार आम नागरिकें दे सुखने गी साकार करा'रदी ऐ ते 2014 थमां गै लोकें च भरोसा बनाने च लग्गी दी ऐ। उ'नें इस गल्ल उप्पर जोर पाया जे बेहतर शासन दा मतलब ऐ कि लोकें दी समस्याएं दा हल कड्ढना ते सभनें एनडीए शासत राज्यें च आम लोकें दी समस्याएं गी नबेड़ने पर ध्यान केंद्रित कीता जंदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकें लेई बेहतर शासन यानी P2G2 दे संकल्प उप्पर विस्तार च गल्लबात कीती ते गलाया जे एनडीए सरकारै समाज दे हर वर्ग दे लोकें दा दिल जित्तेआ ऐ। इस बैठक च हरियाणा विधानसभा चुनाएं च बीजेपी दी जित्त हासल होने उप्पर मोदी होरें गी मबारकबाद बी दित्ती गेई ते भारत दे संविधान दे 75 ब'रे पूरे होने दे मौके पर संविधान का अमृत महोत्सव दा बी प्रस्ताव रक्खेआ गेआ। देसै च एमरजेंसी लागू कीते जाने दे सरबंधै च ब'रा 2025 गी लोकतंत्र दी हत्या दे 50में ब'रें दे तौरे पर मनाने बारै इक प्रस्ताव बी इस बैठक दरान मंजूर कीता गेआ। इस मौके पर भगवान बिरसा मुंडा ते सरदार वल्लभ भाई पटेल हुंदी 150मीं ब'रेगंढ मनाने दा ते अटल बिहारी वाजपेयी हुंदी अगले ब'रे 100 ब'रे पूरे होने दे ब'रेगंढ मनाने दा बी प्रस्ताव कीता गेआ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे गैर रिवायती जंग ने रक्षा दे खेतरै च नमीं चुनौतियां खड़ी करी दित्तियां न। उ'नें आखेआ जे तकनीकें जंग दे नमें रूप गी जन्म दित्ता ऐ ते ड्रोन, साइबर युद्ध ते जैविक थेहार बड़ी बड्डी चुनौतियें बनियै उब्भरियां न। रक्षा मंत्री होरें अज्ज नमीं दिल्ली च dare to dream innovation contest दे पंजमें संस्करण दे शुभारंभ दे मौके पर एह् गल्ल आखी। उ'नें रक्षा खेतर च शोध ते विकास दे बधदे म्हत्तवै पर जोर दित्ता। उ'नें आखेआ जे जि'यां-जि'यां दुनिया च बदलाव आवा करदे न, तां तकनीक, शोध ते विकास दा म्हत्तव बी उस्सै रफ्तार कन्नै बधा करदा ऐ। उ'नें आखेआ जे सरकार देसै दे रक्षा खेतरै गी होर मता तकनीकें दे मुआफक बनाने लेई वचनबद्ध ऐ। सिंह होरें आखेआ जे तकनीकें करी अज्ज थेहारें ते उपकरणें च बड्डे बदलाव दिक्खने गी लब्भा करदे न। उ'नें रक्षा खेतर च निजी खेतर दी मती भागीदारी दा बी आह्वान कीता। डेयर टू ड्रीम पैह्ल दे प्रतिभागियें गी मबारक दिंदे होई उ'नें आखेआ जे नौजवान जिसलै कोई नमां सुखना दिखदे न ते उं'दे लेई नमीं बत्त बी त्यार करी लैंदे न। सर्वोच्च अदालतै आखेआ ऐ जे बच्चें दे ब्याह् दी रोकथाम सरबंधी कनून गी व्यक्तिगत कनूनें आसेआ रोकेआ नेईं जाई सकदा ऐ। अदालतै आखेआ जे बच्चें दे ब्याह् आपूं अपना जीवन साथी चुनने दी इच्छेआ दा उल्लंघन करदे न। मुक्ख न्यायाधीश डी वाई चंद्रचूड़, न्यायमूर्ति जे बी पारदीवाला ते न्यायमूर्ति मनोज मिश्रा हुंदी खंडपीठै देसै च बच्चें दी ब्याह् दी रोकथाम आह्ले कनून दी असरदार अमलावरी लेई दिशा निर्देश बी जारी कीते। मुक्ख न्यायाधीश डी वाई चंद्रचूड़ होरें आखेआ ऐ जे व्यक्तिगत कनूनें गी बाल विवाह रोकने दे मकसद कन्नै बनाए गेदे राश्ट्री कनूनें दी अमलावरी च रुकावट नेईं बनना लोड़चदा। पीठ ने इब्बी आखेआ जे बच्चें दे ब्याह् दी रोकथाम आह्ले कनून 2006 च किश खामियां न। एह् कनून बच्चें दे ब्याह् रोकने ते इस प्रथा पर काबू पाने आस्तै बनाया गेआ ऐ। इस कनून ने 1929 आह्ले कनून दी थाह्र लैती ही। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें बक्ख-बक्ख मैह्कमें दिएं विकास गतिविधियें दा जायजा लैता ते मंत्रिमंडल दे अपने साथियें गी आखेआ ऐ जे ओह् अपने मैह्कमें दे कम्में दी सक्रियता कन्नै निगरानी ते समीक्षा करन। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ ऐ जे मनुक्खी अधिकार म्हेशां थमां गै भारत दे नैतिक ताने-बाने च शामल रेह् न ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल नमीं दिल्ली च कर्मयोगी सप्ताह गी शुरू करङन। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।